ये महाराजेर मुखे माईर अमृतवाणी सांभळे। वा। कतीतरी बदल वेगो। हा। कतीतरी हमेन समाधान वाटो। समाधान ई जग देव छ। वा, वा। मनक्यान समाधान मळगो म्हणजे देव मळगो। हमारो बापू देवीरो भक्त लिंबाजी महाराज, इंदुर पुण्यायती है सेवा भायार वस्तीर माई वो पूजा करनताणी चले गे। वा, वा, वा। आणि तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग। वा, वा, वा। हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमारो विकासजी भ्या चव्हाण, इंदुर फोन आयो, बलाणो आयो। उंदुर तमार हमार से भेटी गाठी किदे, तमार हमार भेटीर माई हमार विकास चव्हाणेरो वा, वा। सिंहरो वाटा छ। हावनी। आबेताणी बोले जको। वा। हरिभक्त पारायण हमारे प्रेमी मित्र गुरुवर्य। शाबाश। पंडितजी महाराज और साथोसाथ हाई जे भंडारो छ, कतरा वर्षेती चालू छ? वा, येन छ महत्व। ये बात जे आपण बाप दादा जे पगे पग देन गेच, जे कार्य आछे करन गेच। हा। हाई दुसरो वर्ष। पण जे बाप दादा करन गेच, जे रस्ता झाडन गेच। वा। हाऊ रस्ता झाडेरो काम आपणेन छिजारू रोज। वा, वा, वा। संत ऊच को, मार्ग दावून गेले आधी। शाबास। दयानिधी संत ते. आडराणी भरले जग. झाडू संताचे मार्ग. झाडू संताचे मार्ग. तो सुंदर असो दिकरेच हम। कुंवारी कन्या पण तमारा पाणी वाढरीच, भोजन वाढरीच। नवजवान, तडफदार, नवयुवक, तरुण, निस्ता मोबाईलेम गुंग रेवाळ छिजार। वा। कतरी सेवा किदे, कतरी सेवा किदे। सेवा करणो ईज भजन। वा। भजन करेन हानू नंगारा लेरो न, कुटू करेरो न, रातभर जागू करेरो न, वन ठोकू करेरो, ई भजन छे? छेनी, छेनी। देखरो छु म। हावनी। सेर पंक्ते वेजार बाद, सेरो खाणो दाणो आटप जार बाद, नवजवान तडफदार छिजार, मुठी ले लेन ताणी जागा झाडच। वा। कुण सेवा चावच? वा। सेवा ईज भजन छ। हावनी, हावनी। सेवा ईज भजन छ। ईज भजन छ। वा। आजेर 5 दनेर माई, 5 दनेर माध्यमे माई। महाराज। ये नवजवानेर माथे।